बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह, अस्सलातु वस्सलामु अलैका या हबीबल्लाह। तमामु बहितरीन हिकिड़ी ॻाल्हि जी आगाह कंदो हलां त काफ़ी दोस्त असांजा, काफ़ी माण्हू जेके पंहिंजे बच्चनि जे हवाले सां परेशान हूंदा आहिनि त औलाद असांजा रोइनि था, तकलीफ़ आहे या मतिलबु कंहिं मज़ाक मश्करी ते या पाण में आराम कोन था कनि, उन्हनि खे सुकून नथो अचे। त हज़रत अल्लामा मखदूम मोहम्मद हाशिम ठटवी रहमतुल्लाह अलैह जे नक्श हिकिड़ो ॾिनल आहे जेको तव्हांखे ॿुधायां थो। ऐं तव्हां सभिनी जे लाइ ख़ुशख़बरी इहा आहे त तव्हां सभिनी जे लाइ मूं ही तस्वीर जे पासे में ही नक्श मुबारक रखियो आहे, जेको तव्हां ॿिए कंहिं वटि वञो न, वञण जी ज़रूरत कोन्हे। तव्हां हिन नक्श खे तव्हां पाण लिखी करे कंहिं अच्छे सादे पने ते, जंहिं ते लकीरूं न हुजनि, उन सादे पने ते हे लफ़्ज़ ब्लैक पेन सां या ब्लू पेन सां लिखी करे तव्हां पंहिंजे बच्चे खे ॻिची में विझो। ॿारु रोअण खां माठ थी वेंदो ऐं उनखे तकलीफ़ का कोन थींदी। छो जॾहिं ॿार खे नंढे खे तकलीफ़ थींदी आहे त असांखे महसूसु न थींदो आहे, असां वरी डॉक्टर ॾे वठी वेंदा आहियूं त पोइ उन्हनि जो नतीजो इहो निकिरंदो आहे, छो ॿारु डॉक्टर वटि वेंदो आहे त पोइ गोरियुनि ऐं दवा जे मसइले थी वेंदो आहे। ऐं तावीज़ जी तलाशी बि न कयो। जेके माण्हू अंग अखर कनि था या तावीज़ कनि था ज़्यादा, ऐं अॼुकल्ह तावीज़ थी वियो आहे कारोबारी। माण्हू जेको ॾिसे थो त उन्हनि जा हे डिघ तावीज़ जा रखिया आहिनि, कंहिंजा घर तबाह कनि पिया, के वेड़ाइनि पिया, के झगड़ा पिया कनि, त उन्हनि तावीज़नि ते बि अमल न कयो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जा प्यारा असहाबी हुज़ूर सां मोहबत रखण वारा जॾहिं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम वटि ईंदा हुआ त उन्हनि जी असहाबियुनि जा बच्चा रोईंदा हुआ ऐं आराम उन्हनि खे कोन ईंदो, सुकून कोन ईंदो, तड़पंदा हुआ या शरारतूं कंदा हुआ, मश्करी वग़ैरह। त उन हिसाब सां हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी ख़िदमत में उहे असहाबी ईंदा हुआ त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम उनखे सूरत फलक, सूरत नास जो नक्श लिखी ॾींदा हुआ ऐं उहे असहाबी कंध में विझंदा हुआ। हाँ, सूरत फलक सूरत नास को अंग अखर कोन्हे, फ़क़ति अॻियां बिस्मिल्लाह लिखी सूरत नास या सूरत फलक लिखी ॾींदा हुआ ऐं उहे असहाबी बिस्मिल्लाह करे पंहिंजे बच्चनि खे कंध में पाराईंदा हुआ ॻिची में, अज़खदू बच्चो सही थी वेंदो। त कॾहिं बि तव्हांखे कंहिं मसइले में तकलीफ़ थिए, परेशान रहो पंहिंजे बच्चनि, अॼुकल्ह हर को माण्हू हिन हिसाब सां परेशान आहे त साईं मुंहिंजे बच्चो को आराम कोन थो करे। ऐं हिकु दोस्त हो जेके महीनू खनि थी विया त हीउ मूं किताब मां मुतालो पियो कयो त मखदूम साहिब जो इहो अमल लिखियो पियो नक्श मुबारक, ऐं उन ई माण्हू खे मूं करे ॾिनो, मुंहिंजो तव्हां इहे नक्श पंहिंजे इन ई खे बच्चे खे कंध में ॿधी छॾियो। तक़रीबन हीउ महीनो गुज़रियो आहे, उन कल्ह माण्हू मूंसां राब्तो कयो त साईं जेॾी खां हीउ नक्श मूं पंहिंजे बच्चे जे कंध में विधो आहे, उन ॾींहं खां वठी राति जो सुकून सां सुम्हे थो, सुकून सां आराम थो करे, ऐं शरारतूं या मश्करियूं या रोअण इहे सभु शइ ख़तमु थी वियो आहे। हीअ ॿी कंहिंजी ताक़त कोन्हे, हीअ अल्लाह जे क़ुर जी ताक़त आहे। जेको हुन में लफ़्ज़ ॾिनल आहिनि उहे तव्हां पासे में ॾिसंदा त एडिटिंग में तस्वीर ॾिनल आहे। दुआ लफ़्ज़ 7 मरतबा आयल आहे, हा लफ़्ज़ क़ुर मजीद जा 2 लफ़्ज़ आहिनि, हा बि 7 मरतबा आयल आहे। क़ुदूस जेको लफ़्ज़ आहे, हीअ अल्लाह जो नालो आहे, इहो 7 मरतबा आयल आहे। उन खां आख़िरी लाइन जेकी आहे वो सल्लल्लाहु अला सय्यदिना मुहम्मदिन व आलिहि व सहबिहि वसल्लम, हुज़ूर साईं जे मथां दुरूद आहे, जंहिंमें अल्लाह जो बि नालो ऐं अल्लाह जे हबीब जो बि नालो, यानी अल्लाह जी बि तारीफ़ त अल्लाह जे प्यारे महबूब जी तारीफ़। त हाणे प्यारे महबूब जी अल्लाह जी तारीफ़ हुजे त यकीन करियो ही ॿधण सां इंशाअल्लाह शिफ़ा मिलंदी। परेशान न थियो, कंहिं वटि मियाजिन या मुलनि वटि वञण जी ज़रूरत न आहे। ऐं कसीर तइदाद में मूं वटि फ़ोटोकॉपी पियल आहिनि, ऐं को दोस्त जेको मूंखे वेझो आहे या रिश्तेदार आहे या को बि राब्तो करे मूंखां फ़ी सबिलिल्लाह वठी सघे थो। हिन जो को बि उजूरो न वठे, जंहिं शइ जो को उजूरो माण्हू वठंदो आहे या उजूरो ज़ोरी वठाईंदा आहिनि, उन ई उहा शइ अमल कोन कंदी आहे। ऐं काफ़ी माण्हू आहिनि जेके हिकिड़े नक्श अमल करण जो हिकिड़ो नक्श हूंदो आहे जेको बुखार जे लाइ बि उहो, पेट सूर जे लाइ बि उहो, मथे सूर जे लाइ उहो, पर सबबु छा आहे, अमल करे न करे, पर सबबु इहो आहे त कारोबारी दुकानु चालू आहे। सम्झंदा दुकानदारी हले कोन्हे, हाणे तावीज़ लिखी जान छॾायूं, अंग अखर करे छॾायूं, घर तबाह कयूं, झेड़ा करायूं, फसाद करायूं, इन शइ सां कुझु कोन थींदो। शिफ़ा उन मां मिलंदी, फ़ाइदो उन मां थींदो जेको फ़ी सबिलिल्लाह मिले, कंहिं ग़रीब जो चाहे अमीर हुजे, उन जो भलो थिए, उन जे मुस्तक़बिल सुठो गुज़रे, उन जे बच्चनि जो, उन जे ॿारनि जो सुठो मुस्तक़बिल गुज़रे, भलो उन ई में आहे। ऐं इहो सोचींदो आहियां त जेकी शइ सुठी ॿिए कंहिंखे फ़ाइदो ॾिए थी त उन ई ॻाल्हि खे वरी बि रिप्लाई करे, रिवाइज़ करे वरी अॻिते शेयर कयां। ऐं आउं दुआगीर रहंदसि तव्हां सभिनी जो, ऐं मूंखे फ़क़ति इहो ई कजो त दुआनि में यादि रखिजो, ॿियो मुंहिंजे लाइ कुझु न कजो, फ़क़ति हीउ नक्श तव्हां लिखी करे पंहिंजे बच्चनि खे कंध में विझो, फ़ाइदो थींदो त मूंखे दुआनि में यादि रखिजो। इहो ई इन जो हक़ आहे, उजूरो आहे, बाक़ी ॿियो को बि उजूरो कोन्हे। जेकॾहिं को मूंसां राब्तो करणु चाहे थो, कॉन्टेक्ट करणु चाहे थो त हीउ नक्श असांखे खपे थो,
त हिन नंबर ॾींदुसि हिन पासे में इंशाल्लाह, हुन नंबर ते मूंखां फ़ीसिबिला वठी सघो थो। काफ़ी तइदाद में मूं वटि कॉपियूं पियल आहिनि जेके मूं लाहद लातइदाद दोस्तनि खे ॾिनियूं आहिनि, जिन खे फ़ाइदा थिया आहिनि ऐं किन मूंखां वरितियूं आहिनि। अॼु बि काफ़ी दोस्तनि मूंखां वरितियूं त मूं वरी बि नकल कॉपियूं करायूं, त मुंहिंजो वरी बि दोस्तनि जे लाइ हिकिड़ो पैगाम छॾियां, कंहिं बि मसइले में हिननि खे तकलीफ़ थिए त इहे शइ करियो, इंशाल्लाह तव्हांखे फ़ाइदो थींदो। अल्लाह पाक असां सभिनी मुस्लमाननि खे सुठियुनि ॻाल्हियुनि में जा फ़ाइदो हासिलु करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन।